अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। मुंद थी मंदल वजिया ताड़े कई तमार हारियन हर संभाया सरहा थया सिंगार अज पिण मुझे यार वसण जा वेस कया। भलारे भिट धणी जे भलारे बैत सां मुंहिंजी आवाज़ मुसाफ़िर रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ता थिए दुनिया जी कुंड कुड़छ ताईं जंहिंजा माग ॿुधिजे पियो उन्हनि मिड़ी महिरबाननि खे सिक भरियो सलाम शाल क़बूल पवे। 1 अक्टूबर 2021 जुमे जे ॾींहुं प्रोग्राम कुझु वर्क किताब मां साण करे अव्हां जी ख़िदमत में हाज़ुर अव्हां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। प्रोग्राम जी शुरूआत में अव्हां लाइ इहा ई दुआ त शाल जित हुजो सुख सलामती सां हुजो, कॾहिं बि ॾुखियो ॾींहुं न ॾिसो ऐं कॾहिं बि अव्हां जूं मुर्खूं मेरियूं न थियनि। जित हुजो शाद हुजो आबाद हुजो, शाल धरती सां पंहिंजो नींहं निभाईंदा रहो। दोस्तो अवी बखूबी ॼाणो था त प्रोग्राम कुझु वर्क किताब मां में असीं अव्हां जी ख़िदमत में पेश कंदा आहियूं मुख़्तलिफ़ तारीख़ी किताबनि मां चूंड वर्क। उन सां गॾोगॾु प्रोग्राम जी शुरूआत में अव्हां सां सलींदा आहियूं दुनिया जहान जूं उहे ख़बरूं जंहिंजो कंहिं न कंहिं हवाले सां धरती ऐं धरती वासियुनि ते असर पवे थो ऐं उहे ख़बरूं जेके असांखे दुनिया जहान खां आगाह कनि थियूं। उन सां गॾोगॾु उन्हनि वाक़िअनि जो ज़िक्र बि कंदा आहियूं जेके वाक़िआ ख़बर जी हैसियत रखंदा आहिनि। सभ खां पहिरियां अव्हां सां इहा ख़बर वंडींदासीं त तब्दीली सरकार जी तब्दीली अवाम जूं दाहूं कढे छॾियूं आहिनि। वफ़ाक़ी हुकूमत पेट्रोल अघनि में इज़ाफ़ो करे छॾियो आहे। नाणे वारी वज़ारत पेट्रोल क़ीमतनि में वाह जो नोटिफिकेशन जारी करे छॾियो आहे। जारी थियल नोटिफिकेशन मूजिबि पेट्रोल जे क़ीमतनि में 4 रुपया इज़ाफ़ो कयो वियो आहे, जंहिं बाद फ़ी लीटर पेट्रोल जी क़ीमत 127 रुपया 30 पैसा थी वई आहे। नोटिफिकेशन मूजिबि हाई स्पीड डीज़ल 2 रुपया महांगो कयो वियो आहे, जंहिं बाद हाई स्पीड डीज़ल जी नई क़ीमत 122 रुपया 4 पैसा मुक़ररु कई वई आहे। गासलेट जे फ़ी लीटर अघनि में 4 रुपया 82 पैसा वाध कई वई आहे, जंहिं बाद गासलेट जो फ़ी लीटर 99 रुपया 51 पैसा थी वियो आहे। जारी कयल नोटिफिकेशन मूजिबि लाइट डीज़ल 7 रुपया 5 पैसा महांगो कयो वियो आहे, जंहिं बाद लाइट डीज़ल फ़ी लीटर जो नओं अघु 99 रुपया 31 पैसा मुक़ररु कयो वियो आहे। नाणे वारी वज़ारत मूजिबि तेल जा नवां अघु अॼु खां लागू थी वेंदा। यादि रहे त वफ़ाक़ी हुकूमत 15 सेप्टेम्बर ते बि पेट्रोल जे अघनि में 5 रुपया ऐं पेट्रोल शयुनि जे फ़ी लीटर में 5 रुपयनि खां वधीक जो इज़ाफ़ो कयो हो। मौसमियात खाते पारां सिंध में तूफ़ानी हवाउनि सां शदीद बरसात शहरी ॿोॾि जी वार्निंग जारी करे छॾी आहे। मौसमियात खाते जे जारी कयल अलर्ट मूजिबि हवा जो दबाव गुज़िरियल 12 कलाकनि में 20 किलोमीटर फ़ी कलाक जी रफ़्तार सां ओलह उतर पासे वधी रहियो हो। सो हाणे कराची खां 240 किलोमीटर ओभर ॾखण पासे, ठठे खां 200 किलोमीटर ऐं ओर माड़ा खां 410 किलोमीटर परे आहे। मौसमियात खाते मूजिबि इहो सिस्टम ईंदड़ 12 खां 18 कलाकनि में सामुंडी तूफ़ान में तब्दील थी सघे थो। इन नए मौसमी लकाव हेठि कराची, हैदराबाद, ठठो, बदीन, मिरपुर ख़ासि, थरपारकर, सागढ़, बेनज़ीराबाद, नौशरो, फिरोज़, टंडो मोहम्मद ख़ान, टंडो अलहयार, दादू, जामशोरो, सखर, लाड़काणो, जेकमाबाद, शिकारपुर ऐं घोटकी में अॼु खां 2 अक्टूबर ताईं तूफ़ानी हवाउनि सां शदीद बरसात पइजी सघे थी। उनखां सवाइ बलोचिस्तान जे इलाइक़नि गवादर, लसबेडो, आवारान, केच, खज़दार, कलात ऐं 5 गोर ज़िलनि में पिणु तेज़ तूफ़ानी हवाउनि सां शदीद बरसात जो इम्कान आहे। समुंड में चाढ़ सबबि मुहाणनि खे 3 अक्टूबर ताईं समुंड में वञण खां रोकियो वियो आहे, जॾहिं त तेज़ बरसातनि सबबि कराची, हैदराबाद, ठठो, बदीन, मिरपुर ख़ासि, बेनज़ीराबाद ऐं दादू में शहरी ॿोॾि जो ख़दशो आहे। बरसात जे इम्कान जे करे सिंध जे तालीम खाते पारां अॼु स्कूलनि में आम मोकल जो ऐलान कयो वियो आहे।
IBA सखर पारां पेपरनि जे कीज़ जे हवाले सां आयल ग़लतियुनि जी निशानदही ते कमेटी क़ाइमु कई वई आहे। IBA सखर पारां उस्तादनि जे भर्तियुनि दौरान पेपरनि जे कीज़ जे हवाले सां आयल ग़लतियुनि जी निशानदही ते कमेटी जोड़ी वई आहे। मुख़्तलिफ़ सेंटरनि ते थियल इम्तिहाननि में 3 ॾींहंनि दौरान ग़लतियुनि जूं सिंधी, उर्दू, इस्लामियात, कंप्यूटर साइंस ऐं हिसाबनि वारनि मज़मूननि बाबति 43 ग़लतियुनि हुजण जूं शिकायतूं कयूं वियूं। IBA अमलदारनि जो चवणु आहे त असांजो रिज़ल्ट मुकमिल तरतीब ॾेई छॾियो आहे। तालीम खाते जे हिदायतनि जो इंतज़ारु आहे। जीअं हुननि चयो, रिज़ल्ट अपलोड थी वेंदो। असां इनफ़रादी तौरु हर हिकु उमेदवार खे पोर्टल ते रिज़ल्ट ॾेई चुका आहियूं। कीज़ में ग़लतियूं साम्हूं आयूं त उन्हनि उमेदवारनि जे नतीजनि ते नज़रसानी कई वेंदी, जंहिंजो उन्हनि मार्कनि सां नतीजा मुतासिर थिया आहिनि। उस्तादनि जी भर्ती लाइ टेस्ट वठंदड़ IBA बि हर पेपर ते 45 मार्कनि वारो शर्त ख़तमु करण जी तजवीज़ ॾेई छॾी आहे। PST जा नतीजा जारी करण लाइ IBA खे तालीम खाते जे हिदायतनि जो इंतज़ारु आहे। IBA ज़रियनि जो चवणु आहे त तालीम खाते जी इजाज़त बैदि उस्तादनि जे भर्ती लाइ थियल टेस्ट जा नतीजा जारी कया वेंदा। हतमी नतीजा अॼु लाॻापियल इख़्तियारनि हवाले कया वेंदा। IBA तरफ़ां हर पेपर ते अलॻि मार्कनि रखण खे बि रुकावट क़रार ॾिनो वियो आहे। IBA इंतिज़ामिया जो चवणु आहे त हर पेपर ते 45 मार्कनि वारी रुकावट ख़तमु थी त उस्तादनि जूं ख़ाली थियल 47,000 सीटूं भरिजी वेंदियूं। इल्ज़ामनि जा सबूत न मिलण ते क़ौमप्रस्त अॻवान ज़ैन शाह खे आज़ादु कयो वियो आहे। कराची जी दहशतगर्दी टोड़ अदालत केस में इल्ज़ामनि जा सबूत न मिलण ते क़ौमप्रस्त अॻवान ज़ैन शाह खे आज़ादु करण जो हुकुम ॾिनो। जंहिं बाद SUP अॻवान सैयद ज़ैन शाह सेंट्रल जेल कराची मां आज़ादु थी वियो। SUP अॻवान सैयद ज़ैन शाह ते दाख़िल केस में सबूत न मिलण ते अदालत खेसि आज़ादु करण जो हुकुम ॾिनो। सिंध लीगल एंड कमेटी जा वकील रिलीज़ आर्डर खणी सेंट्रल जेल कराची तां सैयद ज़ैन शाह खे आज़ादु कराए आया। दहशतगर्दी टोड़ अदालत केस में इल्ज़ामनि जा सबूत न मिलण ते क़ौमप्रस्त अॻवान खे आज़ादु करण जो हुकुम ॾिनो। मलीर पुलिस तरफ़ां अदालत में पेश कयल रिपोर्ट में चयो वियो त FIR नंबर 259 में ज़ैन शाह, ख़ालिक जुणेजो ऐं सजाद चांडियो मथां लॻल इल्ज़ामनि जा सबूत न मिलिया आहिनि। इल्ज़ामनि खां आजो थियण ते SUP अॻवान सैयद ज़ैन शाह खे आज़ादु कयो वञे। मियां साहिब वेझो पुलिस मुबैना मुक़ाबले में नौजवान खे मारे छॾियो। सुल्तानकोट थाणे जी हद ज़रख़ेर लिंक रोड ते गश्त दौरान पुलिस मुक़ाबले जी दावा कई। पुलिस जी फायरिंग में अली बख्श पुटु नूर मोहम्मद बिरोही मारिजी वियो ऐं हिकु ॼणो ज़ख़्मी थी पियो। नौजवान जे वारसनि जो चवणु हो त नौजवान खे पुलिस गिरफ़्तार करे कूड़ो मुक़ाबलो ॾेखारे मारियो आहे। हूअ मज़दूरी कंदो हो। अफ़गानियुनि समेत धारनि जी आबादकारी ख़िलाफ़ ऐं ग़ैर क़ानूनी परॾेहनि जी नेकाली लाइ पाणी ते धाड़े, सुई गैस ऐं ॿिनि वफ़ाक़ी ऐं सूबाई खातनि जे नौकरियुनि मां सिंध जे हज़ारे मुलाज़िमनि जे बरतरफ़ियुनि ऐं ज़मीननि ते कब्ज़नि ऐं पाणी ते धाड़नि ख़िलाफ़ क़ौमी अवामी तहरीक जे मरकज़ी सॾ ते मुख़्तलिफ़ शहरनि में 3 ॾींहं बि एहतिजाजी मुज़ाहिरा कया विया। बाडह में मज़हर राहूजो, रज़ा बलोच, अब्दुल वहीद कांधड़ो जी अॻवाणी में रैली कढी वई। ठुल में एजाज़ कनराणी, क़ुर्बान बलोच, रब नवाज़ ऐं ॿिनि जी अॻवाणी में एहतिजाज कयो वियो। कोटड़ी में स्टेशन रोड खां रैली कढी अलाह वारे चौक ते एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो, जंहिंजी अॻवाणी अब्दुल सत्तार लोहर, शबीर सांद ऐं ॿिया करे रहिया हुआ। गुड्डू में सिजाद बिरोही, फिदा मोहम्मदाणी, ज़ुबैर कलवड़ ऐं ॿियनि रैली कढी। जॾहिं त हैदराबाद में नज़ीर बुलेदी, हैदर सिंधी, रफ़ीक हमदाणी, मुख़्तियार जमाली, नसीराबाद में अली अकबर ख़ासकी अली, अब्दुल हफ़ीज़ दुनियो, मोहम्मद पनाह दुनियो ऐं ॿिनि जी अॻवाणी में एहतिजाजी रैलियूं कढी मुज़ाहिरा कया विया। बख्शापुर वेझो संगावती तकरार तां फायरिंग करे नौजवान खे क़त्ल कयो वियो। नौजवान गुलज़ार अहमद पुटु सैफुद्दीन डोमकी खे गोलियूं हणी जवाबदारनि क़त्ल करे छॾियो, जॾहिं त 3 ॼणा सैफुद्दीन, दिलदार ऐं बालाच डोमकी ज़ख़्मी थी पिया, जिन खे रहीम यार ख़ान इस्पताल मुंतक़िल कयो वियो। बदीन भरिसां ॻोठ मोहम्मद चांग में 18 सालनि जे अमीर बख़्श फाहु खाई ज़िंदगी जो अंत आणे छॾियो। झंपीर भरिसां ॻोठ रहीम पालारी में ग़ुलाम मुस्तफ़ा पालारी पंहिंजी ज़ाल सलमा खे छुरीअ सां कुही क़त्ल करे छॾियो। इतला ते पुलिस पहुची लाश तहवील में वरितो। जवाबदार
ग़ुलाम मुस्तफ़ा पालारी खे पिणु गिरफ़्तार कयो वियो। जीअं सिंध क़ौमी पार्टी जो सरबराह नवाज़ ख़ान ज़ौर संसद पुट ऐं भाणजे समेत बग़ावत केस मां बरी। जीअं सिंध क़ौमी पार्टी जो सरबराह नवाज़ ख़ान ज़ौर संसद पुट मज़हर नवाज़ ज़ौर ऐं भाणजे सिराज रसूल ज़ौर समेत 8 क़ौमपरस्त अॻवान ऐं कारकुन ग़ुलाम कादर उर्फ़ आमिर मेमण, ज़ुबैर शाह, शम्स मेमण, सागर खटी ऐं ज़ैन समो बग़ावत केस मां बरी थी विया। हैदराबाद जी ख़ासि अदालत ATC 2 सेंट्रल जेल हैदराबाद जे जज सलीम रज़ा बलोच क़ौमपरस्त अॻवाननि खे बरी करण जो फ़ैसिलो ॿुधायो। नवाज़ ख़ान ज़ौर समेत क़ौमपरस्त अॻवाननि ते बग़ावत जो केस 2019 में सक़ाफ़ती रैली कढण ते मीरपुर बठोरे थाणे ते दाख़िल कयो वियो हो। होॾे नवाज़ ख़ान ज़ौर ॻाल्हाईंदे चयो आहे त सियासी अॻवाननि खे सियासी जदोजहद खां रोकण लाइ ऐं दॿाउ हेठि रखण लाइ मथनि मुख़्तलिफ़ वक़्तनि ते केस दाख़िल कया वेंदा आहिनि, पर असांखे केसनि ज़रिए सियासी जदोजहद ऐं सिंध जे मालिकी तां हथु नथो खणाए सघिजे। दाद लिगारी वेझो ॻोठ जीवण पिताफ़ी में 15 सालनि जी नीगरी शकीला धीअ आलम पिताफ़ी खे 17 सालनि जे पीरसन ग़ुलाम फरीद पिताफ़ी सां 1.5 लाख रुपयनि एवज़ विकिरो करण वारी ख़बर जो SSP घोटकी नोटिस वठण बाद पुलिस पीरसन घोट ग़ुलाम फरीद पिताफ़ी, नीगरी जे पीउ आलम पिताफ़ी, निकाह पढ़ाईंदड़ मौलवी नाइब पिताफ़ी ऐं गवाहनि शाहिद बेग पिताफ़ी ऐं मंठार ते केस दाख़िल करे घोट ग़ुलाम फरीद पिताफ़ी ऐं नीगरी जे पीउ आलिम पिताफ़ी खे गिरफ़्तार करे लाकअप करे छॾियो। नीगरी शकीला पिताफ़ी खे मेडिकल कराए बयान लाइ अदालत में पेश कयो वियो, जिते नीगरी पंहिंजी माउ सां गॾु वञण जो बयानु ॾिनो, जंहिं बाद नीगरी खे माउ हवाले कयो वियो। ॿिए तरफ़ दाद लिगारी पुलिस चयो त SSP घोटकी जे नोटिस वठण बाद घोट नीगरी जे पीउ, निकाह पढ़ाईंदड़ मौलवी ऐं 2 गवाहनि ते केस दाख़िल कयो आहे। पीरसन घोट ऐं नीगरी जो पीउ गिरफ़्तार आहिनि। 2 जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ छापा हया पिया वञनि। नवाबशाह में शागिर्द ज़ाकिर सहतो जी बाज़ियाबी लाइ बुख हड़ताल जारी रखी वई। शागिर्द अॻवान ज़ाकिर सहतो जे वारसनि ऐं कारकुननि 46 ॾींहं बि एहतजाज कयो। उन मौक़े ते अॻवान चयो त जबरी गुमशुदगियूं ग़ैर इंसानी ऐं ग़ैर इख़लाक़ी अमल आहिनि। खंभे गुम कयल समूरनि कारकुननि खे आज़ादु कयो वञे। सिंध जे सुञाण धुरियुनि सिंधु दरिया में कोटड़ी खां हेठि पाणी न छॾण ते सख़्त ॻणिती ज़ाहिर कंदे सियासी समाजी धुरियुनि पाणी ऐं माहौलियाती माहिरनि इरसा ऐं वाबडा जी कारकर्दगी ते अदम इत्मीनान ज़ाहिर करे छॾियो आहे। अॻूणी सेनेटर सुसी पलीजो वाबडा ऐं इरसा जे चेयरमैननि खां फ़ौरी तौर ते इस्तीफ़ा जो मुतालबो करे छॾियो आहे। पाकिस्तान फिशर फोक फोरम पारां इंडस डेल्टा खे इंसान ज़ात वारे क़ानूनी हैसियत ॾियारण लाइ मकली जिम खाना में हिकु डायलॉग प्रोग्राम मुनक़िद कयो वियो, जंहिंखे ख़िताब कंदे सेनेटर सुसी पलीजो चयो त सिंधु दरिया जो पाणी रोके हिकु मख़सूस माइंड सेट सिंध ऐं डेल्टा जे पाणी हक़नि ते धाड़ा हणी रहियो आहे। अरसा तोड़े वाबडा जी कारकर्दगी हाणे तकरारी बणिजी चुकी आहे। अहिड़ी सूरतहाल में फ़ौरी तौर ते ॿिन्ही चेयरमैननि खे इस्तीफ़ा ॾियणु घुरिजे। उन मौक़े ते ख़िताब कंदे फिशर फोक फोरम जी अॻवान यास्मीन शाह, प्रोफेसर मुख़्तियार अहमद महर, पाणी माहिर इंजीनियर उभायो ख़ुश्क फ़िज़ा शाह, ख़ुदाबख़्श बेराणी ऐं ॿिनि चयो त सूबनि खां पोइ 5 नंबर ते इंडस डेल्टा लाइ पाणी मुख़्तस कयो वञे। वाबडा इरसा ऐं वफ़ाक़ जे फ़ैसिलनि ते सख़्त ख़दशा आहिनि। हुन चयो त सिंधु दरिया असांजो मुहाफ़िज़ आहे, जंहिं सिंध जी तहज़ीब खे जनमु ॾिनो आहे। सिंधु दरिया खे इंसान जो डेल्टा करे मञियो वञे ऐं सिंधु दरिया जी बका लाइ मज़बूत क़ानून साज़ी कई वञे। हीअ अव्हां जी ख़िदमत में असीं ख़बरूं पेश करे रहिया हुआसीं। अव्हीं ॿुधी रहिया आहियो प्रोग्राम कुझु वर्क किताब मां ऐं आउं अव्हांजो मेज़बान आहियां हबीब लगारी। अॼु 1 अक्टूबर नाम्यारे शाइर सरकश सिंधी जो जनम ॾींहुं आहे। संदसि जनम ॾींहं ते अव्हां जी ख़िदमत में असीं पेश कयूं था संदसि तारुफ़, जेको असां अव्हां लाइ चूंड कयो आहे इनसाइक्लोपीडिया सिंधियाना। सिंध जे नाले वारे मज़ाहिमती शाइर सरकश सिंधी जो असुलु नालो अब्दुल मजीद वल्द मौलवी अब्दुल्लाह चांडियो हो। संदसि जनम 1 अक्टूबर 1940 ते ॻोठ पलीपोटा
सीता विलेज ज़िले दादू में थियो। संसद वालिद सिंध जो नाले वारो जियत आलिम थी गुज़रियो आहे, जंहिंजा केतिरा ई शागिर्द नामवर दीनी आलमनि में शुमार थियनि था, जिन में अलामा ग़ुलाम मुस्तफ़ा कासमी, मौलाना अब्दुल करीम कुरैशी, ॿेर वारो मौलाना शाह मुहम्मद अमरोटी, मौलाना अली मोहम्मद हक़ानी वग़ैरह क़ाबिल ज़िक्र आहिनि। सरकत सिंधी जो वालिद असल ॾखण लॻ ॻोठ मुला चांडे, हाणोके जवाबपुर चांडे ज़िले शिकारपुर जो रहाकू हो, जिते अॼु बि संस ॻोठ आबाद आहे। सरकत सिंधी फ़ारसी अरबी ऐं दीनी तालीम पंहिंजे वालिद बुज़ुर्गवार खां हासिलु कई। उनखां पोइ 1954 खां 71 ताईं वारे अरसे में हुन फाइनल मैट्रिक BA ऐं BEd जा इम्तिहान पास कया। सरकत सिंधी 27 दिसंबर 1961 ते तालीम खाते में प्राइमरी उस्ताद मुक़ररु थियो, जंहिं दौरान 13 साल प्राइमरी उस्ताद ऐं 13 साल हाई स्कूल जे उस्ताद तौरु गवर्नमेंट हाई स्कूल रते देरे ऐं गवर्नमेंट पायलट सेकेंडरी स्कूल लाड़काणे में पंहिंजो ख़िदमतूं सरअंजाम ॾिनाई। हूअ 1987 में रिटायर थियो। सरकत सिंधी शाइरी जी शुरूआति 1954 खां कई। हुन पहिरियां मजबूर वारहे, पोइ पावर सैद वाही ऐं आख़िर में सरकश तख़लुस रखी अदबी मैदान में पेर पातो। संस शाइरी जो अहम पहलू मज़ाहिमती अदब आहे, जंहिंखे सिंध तोड़े हिंद जे सिंधी माण्हुनि जे दिलनि में वॾी इज़त ऐं मञता ॾिनी। सरकत सिंधी जे शाया थियल किताबनि में दर्द दिल, अमन आब हयात, आज़ादी, प्यार ऐं आज़ादी, सिंधू गाए थी, समुंड छोलियूं ऐं टहक, जूणियूं जीअं जहान जूं, सच था मर्द चवनि, ज़िंदगी जी गूंज शाया थियल आहिनि। सरकत सिंधी खे केतिरा ई एवार्ड पिणु मिलिया। हुन 5 मार्च 2012 ते वफ़ात कई। संदसि आख़िरी आरामगाह लाड़काणे शहर में आहे। प्रोग्राम कुझु वर्क किताब मां में हाणे असीं वर्क वरायूं था। नाम्यारे हारी अॻवान अमुल इंसान कामरेड हैदर बख़्श जतोई जे किताब जवाबदार जो बयान जा बाबा सिंध कामरेड हैदर बख़्श जतोई जे हिन किताब जो सिंधी में तर्जुमो कयो आहे असलम ख्वाजा। कामरेड हैदर बख़्श जतोई लिखे थो, जेसिताईं क़ाइदे आज़म ऐं क़ाइदे मिलत जहिड़ा हुआ ऐं पाकिस्तान जो इंतिज़ाम हलाए रहिया हुआ, ओलह पाकिस्तान में वन यूनिट जी का बि ॻाल्हि न थे कई वई। पाकिस्तान लाइ जदोजहद दौरान सिंध, पंजाब, बलूचिस्तान ऐं सरहद जे रहवासियुनि खे संदन लसानी, सक़ाफ़ती ऐं तारीख़ी बुनियादनि ते ख़ुदि मुख़्तियार वजूद जूं समूरियूं ज़मानतूं ॾिनियूं वयूं हुयूं। ऑल इंडिया मुस्लिम लीग तरफ़ां 23 मार्च 1940 ते लाहौर में बहाल कयल तारीख़ी ठहराव ज़रिए हिंदुस्तान जे मुसलमान लाइ हिकु धार मुल्क, जेतोणीकि उन में पाकिस्तान जो नालो न हो, जी घुर कंदे पहिरियों भेरो पाकिस्तान जे रस्मी तौर ते ॻाल्हि कई वई। उन ठहराव में पाकिस्तान लाइ इंतिहाई ऐं बुनियादी अहमियत वारा मामला शामिल कया विया हुआ। उन ठहराव जी अहमियत जे पेश नज़र उन जी मंज़ूरी वारी तारीख़ यानी 23 मार्च खे पाकिस्तान जे फ़ौजी ॾिहाड़े तौरु मल्हायो थो वञे। उहो ठहराव हेठीं रीत हो। ऑल इंडिया मुस्लिम लीग जो ही इजलास सम्झे थो त हिन मुल्क में को बि आइनी मनसूबो ओसिताईं अमल जोॻो न हूंदो ऐं न वरी उहो मुसलमाननि खे क़बूल पवंदो, जेसिताईं उन में हेठिएं बुनियादी असूलनि खे शामिल नथो कयो वञे त जाग्राफ़ी तौर ते हिक ॿिए सां लॻभॻि इकाऊं ख़िताब बणायूं वञनि, जंहिं लाइ ज़रूरी हुजे त नएं सिरे बीहक पिणु कई वञे। जहिड़ी रीति हिंदुस्तान जे उत्तर ओलह ऐं उभरंदे ज़ूननि जे इलाइक़नि में जिते मुसलमान अददी अक्सरियत में आहिनि, उन्हनि खे आज़ाद रियासतनि तौरु हिकु कयो वञे, जंहिंजा इकाई वारा यूनिट आज़ाद ऐं ख़ुदि मुख़्तियार हूंदा, त उन्हनि यूनिटनि में अक़लियतनि जे मज़हबी, सक़ाफ़ती, मुआशी, सियासी ऐं इंतिज़ामी ऐं ॿिनि हक़नि ऐं मुफ़ादनि जे तहफ़ुज़ लाइ साणनि सलाह मशवरे सां आइन में वाज़ह, मुनासिब, असराइता ऐं लाज़मी तहफ़ुज़ मुहैया कया वञनि। ऐं साॻी रीति जिन एराज़ियुनि में मुसलमान अक़लियत में आहिनि, उते पिणु संदन मुतअलिक़ अहिड़ा क़दम खयां वञनि। ठहराव में लफ़्ज़ ज़ून वाज़ह तौर ते पाकिस्तान जे उभरंदे ओलहंदे भाङनि वारे भाङनि खे थो मुख़ातिब करे, जॾहिं त लफ़्ज़ रियासतूं 1935 वारी गवर्नमेंट ऑफ इंडिया एक्ट तहत ऐं अॻिते हली पाकिस्तान में लागू कयल सूबनि जो हवालो आहिनि। उहो अहम नुक़्तो आहे त वफ़ाक़ी पाकिस्तान खे
जंहिंमें शामिल यूनिट आज़ाद ऐं ख़ुदि मुख़्तियार हूंदा तौरु ॾिनो वियो हो। पाकिस्तान जी घुर मञी वई ऐं पाकिस्तान में लागू थींदड़ गवर्नमेंट ऑफ इंडिया एक्ट 1935, इंडियन इंडिपेंडेंस एक्ट 1947 में शामिल कई वई। कायदे आज़म जी क़यादत में मुस्लिम लीग बरतानवी पार्लियामेंट ज़रिए मथनि ॿिन्ही एक्टनि जी मंज़ूरी लाइ धुर हुई। उहे ॿई एक्ट पाकिस्तान जो आर्ज़ी आइन बणिया। पाकिस्तान जे यूनिटनि जे माण्हुनि में एतमाद पैदा करण लाइ फ़ारसी लफ़्ज़ पाकिस्तान खे पे पंजाब, अलिफ़ अफ़गान, सरहदी इलाइक़ो काफ़ कश्मीर, सीन सिंध ऐं तान बलूचिस्तान तौरु वाज़ह कयो वियो। पाकिस्तान खे मथे ॼाणियल सूबनि जो वफ़ाक़ बणिजणो हो। 1951 में क़ाइदे मिलत जी वफ़ात ते ख़्वाजा नाज़मुद्दीन पाकिस्तान जे गवर्नर जनरल तौरु इस्तीफ़ा ॾेई वज़ीर आज़म जो उहिदो संभालियो। नाणे वारो वज़ीर ग़ुलाम मोहम्मद गवर्नर जनरल बणियो ऐं उहो पाकिस्तान जी तारीख़ में हिकु अहम मोड़ हो। ग़ुलाम मोहम्मद सिगो वधीक इख़्तियार माणिया ऐं ख़्वाजा निज़ामुद्दीन या मुल्क जे तस्वर कयल शयुनि खां वधीक जो वीचारणु लॻो। ग़ुलाम मोहम्मद चौधरी मोहम्मद अली, मुमताज़ मोहम्मद दौलताना ऐं ॿियनि ते ॿधल पंजाबी टोलो इक़्तिदार ते क़ाबिज़ थी वियो। पंजाब जे वॾे वज़ीर दौलताना पंहिंजे सूबे में अहमदी मुख़ालिफ़ हंगामनि मां हिमत हासिलु कंदे ऐं बदतरीन साज़िशूं कंदे ख़्वाजा नाज़मुद्दीन खे इक़्तिदार खां हटाइण ऐं पंहिंजो पाण खे मरकज़ी हुकूमत में कंहिं अहम उहिदे ते ॾिसण लाइ पह पचाइण लॻो, पर हू नाकाम रहियो ऐं हंगामा आराई इंतिहाई तबाहकुन रूप इख़्तियार कयो ऐं हूअ पंहिंजी वज़ारत बि वञाए वेठो। बहर सूरत मथियों टोलो हलंदो रहियो ऐं ॿिनि तरीक़नि ज़रिए ख़्वाजा नाज़मुद्दीन खे बरतरफ़ कयो वियो ऐं उन टोले खे ठहकंदड़ मोहम्मद अली बोगरा खे वज़ीर आज़म बणायो वियो। कुझु अरसो इक़्तिदार में रहण खां पोइ मोहम्मद अली बोगरा हावी थियणु शुरू कयो ऐं सेप्टेंबर 1954 में हुन गवर्नर जनरल जी गवर्नमेंट ऑफ इंडिया एक्ट 1935 तहत आइनी सरबराह तौरु हैसियत खे महदूद करणु चाहियो। उहो गवर्नर जनरल ग़ुलाम मोहम्मद ऐं संस पंजाबी टोले लाइ बर्दाश्त जोॻो न हो। उन संदन वन यूनिट वारे मनसूबे जी राह ते खोटी कई, जंहिं लाइ हूअ पतोड़े रहिया हुआ। वज़ीर आज़म मोहम्मद अली सेप्टेंबर 1954 में ऐलान कयो त बुनियादी असूली कमेटी जे काविशनि सां आइन तयारु कयो वियो हो ऐं 25 दिसंबर 1954 ते क़ाइदे आज़म जी सालगिरह वारे ॾींहं खां लागू कयो वेंदो ऐं 1 जनवरी 1955 ते पाकिस्तान खे रिपब्लिक बणायो वेंदो। आइनी मसवदे मौजूदु सूबनि ते ॿधल हिकु वफ़ाक़ रथींदे ऐं वन यूनिट जो मनसूबो रद्द कयो। 24 अक्टूबर 1954 ते खयल क़दम जो असल सबबु उहो ई हो त के आइन साज़ असेंबली पंहिंजो नुमाइंदा किरदारु वञाए चुकी हुई, या उहा आइन ठाहिण में नाकाम रही, या आइनी मशीनरी डावाडोल थी चुकी हुई। हाणे पंजाबी टोलो वॾे पैमाने ते सरगर्म थी वियो। वज़ीर आज़म मोहम्मद अली अमेरिका जे दौरे ते उसियल हो। वन यूनिट कीअं मटिजे उहो संदन सभ खां वॾो मसइलो हो। ग़ुलाम मोहम्मद जे सोदाव, चौधरी मोहम्मद अली जी चालबाज़ी ऐं दौलताना जी सो फ़तायत मसइलो हल करे छॾियो। हुननि साहिब लोकनि परोड़ियो त सिंध जो वॾो वज़ीर पीरज़ादो अब्दुल सत्तार वन यूनिट जो मुख़ालिफ़ हो, उन करे खेसि बरतरफ़ थियणु घुरिजे। पर संस जाइ केर वालारे खेनि दौलताना जो दोस्त ऐं कठपुतली मोहम्मद अयूब खोड़ो नज़र आयो, पर वॾा तहत 1959 ताईं 6 सालनि वास्ते क़ानूनी नाअहली जो शिकार बणियल हो। ख़ुदि दौलताना ख़िलाफ़ पिणु पर वॾा जी हिकु जांच हलंदड़ हुई, सो नाअहली खे ख़तमु करणु ज़रूरी हो। टोले जे सरबराह गवर्नर जनरल लाइ कुझु बि नामुमकिन न हो। 30 अक्टूबर 1954 ते गवर्नर जनरल खोड़े जी नाअहली ख़तमु कई ऐं हाणे हूअ हिकु हुक्मनामे ज़रिए साफ़ सुथरो ऐं को बि उहिदो माणण लाइ अहल बणिजी वियो। 24 अक्टूबर 1954 ते गवर्नर जनरल फ़ौजी एमरजेंसी जे ऐलान ज़रिए पाकिस्तान जी आइन साज़ असेंबली बर्ख़ास्त कई। उहो ऐलान हेठी रीत हो। गवर्नर जनरल मुल्की सूरतहाल खे मद्देनज़र रखंदे अफ़सोस सां उन नतीजे ते पहुतो आहे त आइनी मशीनरी ख़तमु थी चुकी आहे। उन करे हुन सॼे पाकिस्तान में एमरजेंसी मणण जो फ़ैसिलो कयो आहे। आइन साज़ असेंबली
अवाम जो एतमाद वञाए वेठी आहे ऐं वधीक कमु नथी करे सघे। हतमी इख़्तियार अवाम जो आहे जेको आइनी मामलनि समेत समूरनि मामलनि जो फ़ैसिलो पंहिंजे नुमाइंदनि ज़रिए कंदो, जिन खे नए सिरे चूंडियो वेंदो। चूंडूं जल्द खां जल्द करायूं वेंदियूं। चूंडूं थियण ताईं मुल्क जो इंतिज़ाम नए सिरे जोड़ियल काबीना हलाईंदी। हिन मुल्क खे हिकु मुस्तहकम ऐं सगारी इंतिज़ामिया ॾियण वास्ते वज़ीर अज़म खे नए सिरे काबीना जोड़ण लाइ चयो आहे। मुल्क जी सलामती ऐं इस्तेहकाम सभ खां वधीक अहम आहिनि। समूरनि ज़ाती गिरोही ऐं सूबाई मुफ़ादनि खे आला तरीन क़ौमी मुफ़ादनि जे ताबे हुअणु घुरिजे। नए सिरे जोड़ियल काबीना वधीक जमहूरी या अवाम जे नुमाइंदे तौरु न पर मुल्क खे मुबैना तौरु हिकु मुस्तहकम सगारी इंतिज़ामिया यानी कामोरा शाही तहत जोड़ी वई। काबीना आइन साज़ असेंबली जे चयन ऐं उनखां ॿाहिरि जे 5 ॼणनि ते ॿधल हुई। एमरजेंसी वारे ऐलान लागू आइन जे कंहिं बि शक मां पंहिंजो जवाबु साम्हूं न आंदो। आख़िरी हमिलो वन यूनिट मनसूबे जो हल्को इशारो थो ॾिए। उन ऐलान पोयां असल कुवत पंजाबी टोलो जे ज़ाती गिरोही ऐं सूबाई मुफ़ादनि जी हुई, न कि आला तरीन क़ौमी मुफ़ादनि जी, जहिड़ी रीति ईंदड़ वाक़िअनि ज़ाहिर कयो। जेकॾहिं आइन साज़ असेंबली जी बरख़ास्तगी जो बुनियादी मक़सदु उहो हो त उहा अवाम जो एतमाद ऐं पंहिंजो नुमाइंदा किरदारु वञाए चुकी आहे, त पोइ गवर्नर जनरल जो पहिरियों अमल आज़ाद ऐं शफ़ाफ़ चूंडूं कराइण ऐं मुल्क खे हिकु हक़ीक़ी नुमाइंदा आइन साज़ असेंबली ॾियणु हुजे हा। पर हुन असल में कयो छा? नवंबर 1954 ते 8 नवंबर 1954 ते गवर्नर जनरल जे हुकम ते सिंध जे गवर्नर इंतहाई गैर जमहूरी अंदाज़ में बद इंतज़ामी जे इल्ज़ाम हेठि पीरज़ादे जी वज़ारत बर्ख़ास्त करे छॾी। ईंदड़ ॾींहंनि 9 नवंबर 1954 ते खोड़े खे समूरनि जमहूरी रिवायतनि जे उबतड़ सिंध जो वॾो वज़ीर बणायो वियो। साॻियो खोड़ो जेको अदालती जाचनि ज़रिए केतिरनि ई मामलनि में बद इंतज़ामी ऐं बदउनवानी जो मुर्तकिब साबित थियो। हिते 24 सेप्टेम्बर 1954 ते हारी हक़दार में परोडा जे ख़ात्मे बाबति पंहिंजो एडिटोरियल पेश थो करियां। परोडा जो ख़ात्मो। हर सिंधी भले बि त वाक़ुफ़ु आहे त कहिड़ी रीति मुख़्तलिफ़ वज़ारतनि अक़रबा परवरी ऐं बेईमानी ज़रिए सिंध खे तबाह पे कयो आहे। मरहूम क़ाइद आज़म ऐं क़ाइद मिलत लियाक़त अली ख़ान खे जस हुजे, जिन परोडा जी मंज़ूरी ज़रिए बेईमान वज़ीरनि ते कुझु क़दर कंट्रोल कयो। जेकॾहिं परोडा लागू न थिए हा त न ॼाण फज़ुल्लाह ऐं मोहम्मद अयूब खोड़े जूं बदअमालियूं किथे वञी दंग कनि हा। घटि में घटि सिंध हारी कमेटी जा समूरा अॻवान त जेल में वाड़िया वञनि हा। शुरूआत में सिंध में 3 वज़ीर हुआ, हाणे 12 आहिनि। इम्कान आहे त उहो तइदाद अञा बि वधंदो। असांखे उमेद हुई त ग़रीब घराणे सां तालुक़ रखंदड़ AK बिरोही, जेको सिंध सां तालुक़ रखंदड़ मरकज़ी वज़ीर आहे, जेको पंहिंजे पाण खे इस्लामी नारनि ज़रिए मशहूरु करण जी कोशिशि कंदो रहियो आहे, असांखे उमेद हुई त हू परोडा जे ख़ात्मे में धुर न बणिजंदो। जेसिताईं मोहम्मद हाशिम जो तालुक़ु आहे त हर सिंधी ॼाणे थो त BWD जी सिंध में असिस्टेंट इंजीनियर हूंदे हू बेईमानी ऐं बदउनवान सरगर्मियुनि जो मुर्तकिब थियो हो। जेकॾहिं अहिड़ो शख़्स परोडा जी मुखालफ़त थो करे त उहा फितरी ॻाल्हि आहे। पर असांखे बिरोही साहब जे वर्ताव ते अफ़सोस आहे, जंहिंमें असां जूं उमेदूं हुयूं। हुन न रुॻो परोडा जे ख़ात्मे लाइ कमु कयो, पर उन ज़रिए नाअहल थियल वज़ीरनि लाइ पिणु माफ़ी माण जी कोशिशि कयाई। संस मक़सदु हो त फज़ुल्लाह ऐं खोड़े ते मढ़ियल पाबंदियूं हटनि ऐं खेनि वज़ीर बणिजण जो मौक़ो मिली सघे। बिरोही खोड़े लाइ दोस्ताणो अमल करण जी कोशिशि कई, पर अफ़सोस सद अफ़सोस जो नाकाम रहियो। परोडा जे ख़ात्मे लाइ आइन साज़ असेंबली में अजीबो ग़रीब दलील ॾिना विया। संदन चवण हो त दुनिया में किथे बि अहिड़ो कानून न आहे, पर छा दुनिया में किथे वज़ीरनि तरफ़ां बेईमानी जा अहिड़ा अमल बि थियनि था? छा दादू जोही ऐं कंबर शदाद कोट वारनि चूंडनि जहिड़ा हाञा ॿिए किथे थियनि था? फज़ुल्लाह जो जानशीन संस भाइटियो काज़ी अब्दुल मनान ऐं ग़ुलाम अली जो जानशीन संस निढो भाउ हज़ हंस मीर अली नवाज़ आहिनि।
छा दुनिया जे कंहिं ॿिए मुल्क में वज़ारतनि में अहिड़ी रीति जानशीन मुक़ररु थींदा आहिनि? नंढड़े सूबे में 12 वज़ीर, अच्छा कंहिं ॿिए मुल्क में अहिड़ी ॾाढाई थींदी आहे? परोड़ा जे ख़ात्मे लाइ ॿियो दलील, वज़ीर सदाईं डप में था रहनि ऐं हर मामूल जिया कम नथा करे सघनि। बेईमान वज़ीर सदाईं डप में हूंदा आहिनि। कंहिं ईमानदार वज़ीर खे कहिड़ो डपु? ईमानदार खे कंहिं बि पुछाइण जो डपु न हूंदो आहे। चोर सदाईं ॾिनल हूंदो आहे। पोइ उन करे छा चोरी ख़िलाफ़ समूरा क़ानूनी उपाउ ख़तमु करे छॾिजनि? टियों दलील, अमलदारनि खे वज़ीरनि ख़िलाफ़ बयानु ॾियणो थो पवे। जेकॾहिं परोड़ा जी जांच खां पोइ वज़ीर बरी थी विया त पोइ अमलदारनि खे अताब जो शिकार बणायो थो वञे। जेकॾहिं अमलदार दुरुस्त ॻाल्हियुनि बाबति बयानु था ॾियनि त पोइ खेनि सच ॻाल्हाइण जे नतीजनि लाइ बि तयारु रहणु घुरिजे। जेकॾहिं हू कूड़ा इल्ज़ाम था मड़ियनि त पोइ ग़लति अमलनि जो ग़लति नतीजो ई निकिरणु घुरिजे। ॿीहर सूरत कुझु हुजे, अमलदारनि खे तहफ़ुज़ फ़राहम करण लाइ वज़ीरनि जे करतूतनि ख़िलाफ़ क़ानून ख़तमु करणु को चङो दलील न आहे। चोथों दलील, परोड़ा जांच ते वॾा सरकारी ख़र्च था थियनि। बेईमान वज़ीरनि करे अवाम खे केतिरो नुक़सानु थो रसे, अवाम जे कुल्हनि ते केतिरो बार थो पवे। रिश्वत आम जाम थी वई आहे। ग़रीबनि ते ॾाढ ॾंबर मामूल बणिजी वियो आहे। माण्हू हौसलो हारे वेठा आहिनि। संदसि किरदार जो ढींगो ढेर थी चुको आहे। अदम इस्तेहकाम हावी थियल आहिनि। हुकूमत पुलिस ऐं मजिस्ट्रेटनि जे तइदाद में इज़ाफ़ो कंदी थी रहे, जंहिं करे लखनि रुपयनि जा सरकारी ख़र्च वधंदा था रहनि। जेकॾहिं कंहिं बदउनवान वज़ीर ख़िलाफ़ परोड़ा जांच ते हुकूमत जा 2-2 लख रुपया ख़र्च था थियनि ऐं वज़ीर सज़ा थो खाए, जहिड़ी रीति काज़ी फज़ुल्लाह ऐं खोड़े सां थियो त सौदो मुहागो न आहे। मुल्क तां वॾी आफ़त टरियो वञे। उहो ख़र्च दरअसल सरकारी ख़र्च में घटिताई जो सबबु थो बणिजे ऐं उहो ॿियनि वज़ीरनि लाइ दड़को पिणु आहे। पंजों दलील, वज़ीरनि जी इस्तीफ़ा लाइ राय आमा काफ़ी थींदी। अवाम जी नज़र में मशकूक बणिजंदड़ वज़ीर पाण मुरादो इस्तीफ़ा ॾेई छॾींदो। उहो ॿबरनि खां ॿेर घुरण जे मुतरादिफ़ थींदो। असांजा वज़ीर एतिरा माज़ूर आहिनि जो जेकॾहिं सॼी क़ौम मथनि लानत फटकार कंदी तॾहिं बि हू पंहिंजी वज़ारती कुर्सियुनि सां चटियल रहंदा। हुननि कॾहिं बि राय आमा जो ख़्यालु न कयो आहे। कुझु वज़ीर पंहिंजी दौलत ते भाड़िनि था त कुझु वरी मरकज़ी वज़ीरनि ते, के वरी बरतानवी ऐं अमरीकी इमदाद ते। राय आमा तयारु थियणु घुरिजे त जीअं साफ़ शफ़ाफ़ चूंडण ज़रिए दुरुस्त नुमाइंदा चूंडिजी सघिजनि। परोड़ा खे ख़तमु करण बदिरां उनखे अञा ई वधीक सख़्तु करण जी ज़रूरत हुई। सज़ा खां पोइ वज़ीरनि खे फ़क़्ति 4 या 6 सालनि ताईं नाइल करणु काफ़ी न आहे। खेनि डिघी सज़ा ते जेल उमाइणु घुरिजे। जहिड़ी रीति परोड़ा तहत कूड़ी शाहिदी ॾियण ते 3 साल सख़्त पोरे सां सज़ा हुई, साॻी रीति ॾोहारी साबित थींदड़ वज़ीरनि खे पिणु सख़्त पोरे सां सज़ा ॾियण जी ज़रूरत हुई। अजब आहे जो शाहिद लाइ त क़ैद जी सज़ा, पर मुखिया जवाबदार लाइ फ़क़्ति उहिदे खां बरतरफ़ी। उहा असांजी अॻु थी आहे त हाणे पाकिस्तान ऐं ख़ासि तौर ते सिंध में बेईमानी, बदउनवानी ऐं अदम इस्तेहकाम वधंदा। वज़ीरनि खे इक़्तिदार जो नशो चढ़ंदो ऐं उहो नशो संदन माइटनि ऐं दोस्तनि ऐं पैरोकारनि ताईं पखिड़िबो। पाकिस्तान जे आम माण्हुनि खे ॿतरफ़ी जदोजहद करणी पवंदी। हिकु हू परोड़ा जहिड़ा के वधीक क़ानून घुरनि त जीअं बदउनवान वज़ीरनि ख़िलाफ़ कार्रवाई थी सघे, उनखां पोइ हू बदहाली ऐं ज़वाल खां बची सघनि था। ॿियो खेनि राय आमा हमवार करणी पवंदी त जीअं ईंदड़ चूंडनि में को बेईमान बदउनवान शख़्स बीहण या खटण जो तस्वर ई न करे सघे। जॾहिं गवर्नर जनरल खोड़े ऐं फज़ुल्लाह जी नाइली ख़तमु कई, मूं हेठियों अख़बारी बयानु जारी कयो, जेको मुंहिंजी अख़बार हारी हक़दार जे पहिरें सुफ़े ते 22 अक्टूबर 1954 ते शाया थियो। जिन माण्हुनि खे ख़ल्क़ पंहिंजे नुमाइंदे तौरु चूंडे थी, मथां ॻरी ज़िम्मेवारी थी आइद थिए ऐं जेकॾहिं उहे एवज़ी को ग़लति अमल या बदउनवानी था कनि त खेनि मुमकिन हद ताईं ॻरी तरीन सज़ा मिलणु घुरिजे। सुधरियल मुल्कनि में को एवज़ी अहिड़ो को अमल करण जो सोचे बि नथो सघे जेको माण्हुनि में शक पैदा करे। जेकॾहिं अवाम का शक जो इज़हार थो करे त
उहो अहिड़े एवज़ी या वज़ीर खे इस्तीफ़ा ॾियणु घुरिजे। अफ़सोस जो मक़ाम आहे त असांजे पाकिस्तान में राय आमा एतिरी कमज़ोर आहे जो बेकिरदार माण्हू चूंडिजी वज़ीर बणिजो वञनि। सरमाएदारी ऐं जागीरदारी जी भयानक तरीन तस्वीर शायदि पाकिस्तान ऐं सिंध में नज़र ईंदी, जिते अक़रबा परवरी, रियाकारी ऐं बदउनवानी ऐं ग़लतकारी आम जाम आहे। अहिड़े देश में परोडा हिकु अमूल विथबे हो, जंहिंजे दड़के सबबि वज़ीर बेरोक अगरायनि खां हबकिया थे। परोडा जे शकन तहत खोड़ो, फज़ुल्ला ऐं हमीदुल हक़ चौधरी सरकारी उहिदो माण खां नाहिल कया विया ऐं उन रीत माण्हू अज़ाब खां बची विया। ॿियनि वज़ीरनि ते पिणु उनजो अणमुयो असरु पियो। खोड़े ऐं फज़ुल्ला ख़िलाफ़ हिकु अमूमी जांच हलंदड़ हुई, जंहिंमें चीफ कोर्ट जजनि केतिरनि ई शाहिदनि खे ॿुधण खां पोइ खेनि नाहिल करार ॾियण जी सिफ़ारिश कई ऐं गवर्नर जनरल ग़ुलाम मोहम्मद खेनि नाहिल करार ॾिनो। हाणे कलम जी हिकु फेरी सां साॻी गवर्नर जनरल ग़ुलाम मोहम्मद जजनि ऐं ख़ुदि पंहिंजो फ़ैसिलो ई मिसारे छॾियो आहे। ग़ुलाम मोहम्मद जो फ़ैसिलो आइन साज़ असेंबली लाइ हिकु ललकार आहे, छाकाणि जो परोडा जे ख़ात्मे वारे बहस दौरान खोड़े ऐं फज़ुल्ला जी नाअहली ख़तमु करण वारो सुवाल पिणु बहस हेठि आयो हो, जंहिं फ़ैसिलो कयो त अॻु में नाअहलियूं ऐं ज़ाब्तगियूं वग़ैरह बरक़रार रहंदियूं। ग़ुलाम मोहम्मद खे आइन साज़ असेंबली जो फ़ैसिलो रद्द करण जो को इख़्तियार न हो ऐं न ई आहे। पाकिस्तान जो इक़्तिदार आला आइन साज़ असेंबली वटि आहे या गवर्नर जनरल वटि। गवर्नर जनरल जो फ़ैसिलो शायदि आइन साज़ असेंबली जी बरख़ास्तगी ॾांहुं पहिरियों क़दम आहे, जंहिं बाबति केतिरनि ई ॾींहंनि खां अफ़वाहूं गर्दिश में आहिनि। जेकॾहिं उहो दुरुस्त आहे त पोइ गवर्नर जनरल पंहिंजे पाकिस्तान जी अना आॾो पाकिस्तान टोड़ण थो वञे। उन क़दम जी मोट में ओभर पाकिस्तान सदाई लाइ पाकिस्तान खां धार थी वेंदो। पाकिस्तान वासी केॾा बि कमज़ोर ऐं अबोझ छो न हुजनि, हूअ कॾहिं पाकिस्तान टोड़ण जी इजाज़त न ॾींदा। सिंध जा आम रहवासी कॾहिं बि बदउनवान अॻवान खे उछड़ण ऐं निसरण न ॾींदा। गवर्नर जनरल भले खोड़े ऐं फज़ुल्ला तां बेईमानी या बदउनवानी जो कड़ो हटाए छॾे, पर हतमी फ़ैसिलो वरी बि सिंध जे आम माण्हुनि जे हथ में हूंदो। हीअ चूंड वर्क असीं अव्हां जी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं किताब जवाबदार जो बयान मंझां। हीअ किताब नामियारे हारी अॻवान बाबा सिंध कामरेड हैदर बख़्श जतोई जो लिखियलु आहे, जंहिंजो सिंधी में तर्जुमो कयो आहे असलम ख्वाजा। अव्हां जी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे कुझु वर्क किताब मां। अव्हां जो मेज़बान आहियां हबीब लगारी। अव्हीं ॿुधी रहिया आहियो दुनिया जो पहिरियों सिंधी वेब रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ऐं वॉइस ऑफ सिंध टेलीविज़न सिंध जे तर्जुमान वारो किरदारु अदा करे रहिया आहिनि, जितां सिंध में थींदड़ हर बेवाजिबी ऐं क़ौमी मसइलनि ते आवाज़ु उथारियो वेंदो आहे। इल्मु, अदब, सियासी, समाजी ऐं सक़ाफ़ती सरगर्मियुनि खे असीं अवलियत जे बुनियाद ते नशर करे अव्हां जी ख़िदमत में पेश कंदा आहियूं। पंहिंजे क़ौमी आवाज़ खे घर घर पहुचाइण में पंहिंजो क़ौमी किरदारु अदा करियो। 24 कलाक नशर थींदड़ हिननि क़ौमी इदारनि खे अव्हां जे साथ सहकार ऐं माली सहायता जी ज़रूरत आहे। आवाज़ जे हिन सफ़र में अचो असां सां हमक़दम थियो त जीअं असीं पंहिंजे सफ़र खे जारी सारी रखी सघूं। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जी नशरियात अव्हीं पंहिंजे मोबाइल फ़ोन ते बि ॿुधी सघो था। हींअर ई प्ले स्टोर में वञी रेडियो वॉइस ऑफ सिंध जी ऐप डाउनलोड करियो ऐं हर वक़्तु ॿुधंदा रहो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। जेकॾहिं अव्हीं असांजा गुज़िरियल प्रोग्राम ॿुधणु चाहियो था त हींअर ई यूट्यूब ते वञी सर्च करियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। ऐं हाणे अव्हां जी ख़िदमत में पेश कयूं था उन किताब जा वर्क जंहिंमें सिंधु दरिया जी कहाणी समायल आहे। नामियारी लेखिका एलाइस अल्बेनिया जो लिखियलु किताब सिंधु जूं सल्तनतूं। हिन किताब जो तर्जुमो कयो आहे मुज़फ़र बुख़ारी। अॼु असीं अव्हां जी ख़िदमत में पेश कंदासूं किताब जी ॿी क़िस्त। असुरवेल आरफ़ा मूंखे सहरी लाइ जाॻायो। सहरी खां पोइ कुझु खाइण पीअण जी मनाही ऐं उन लाइ इफ़्तारी जो इंतज़ाम कयो वेंदो आहे। उहो रमज़ान जो 14हों रोज़ो हो ऐं सहरी जो वक़्तु बांग ते ख़तमु थियो।
हाणे सॼो ॾींहुं रोज़े में गुज़ारणो हो। हर क़िस्म जे खाधे पीते, चूसण चॿण, सिगरेट पीअण, प्यार करण खां मना हो ऐं उन लाइ अवतार जो इंतज़ारु करिणो हो। उहो सिलसिलो तेसिताईं हलंदो जेसिताईं नओं चंड नथो ॾिसिजे। नओं चंड ॾिसण वारे मामले ते मुल्हनि में इख़्तिलाफ़ आहिनि। आमतौरु सरहद ख़ैबर पख्तूनख्वा में ईद हिकु ॾींहुं अॻु थी वेंदी आहे ऐं उन में अञा 15 या 16 ॾींहं जी देरि आहे। उन ॾींहुं सुबुह जो आऊं गटर साफ़ कंदड़ उन शख़्स सां ॿीहर मिलियसि। हुन ॿुधायो त असीं कॾहिं कॾहिं कंहिं आचर ते समुंड किनारे वेंदा आहियूं जिते तव्हां रहियल आहियो। मुंहिंजे पुछण ते हुन ॿुधायो त उहा रिहाइश उतां खां घणो परे नॉर्थ कराची जी कची आबादी में आहे। उन आबादी खे मालिकाना हक़ मिलियल न आहिनि ऐं उहो कराची शहर जो हिकु ॿियो ॾुखो ईंदड़ पासो आहे। तूं त हिते कमु करीं थो, पोइ एतिरो परे छो थो रहीं? मूं पुछियो। हुन वधीक तफ़सील ॿुधायो। जॾहिं लियारी एक्सप्रेस वे ठही रहियो हो त हुनजे कुटुंब सां गॾु 77,000 ख़ानदाननि जूं झूपड़ियूं बिल्डोज़ कयूं वियूं हुयूं। उन भंगी मूंखे संसि भेण सां मिलायो जेका उन इलाइक़े में हिकु हिंदू कुटुंब जे बंगले में बाथरूम वग़ैरह जी सफ़ाई जो कमु कंदी आहे। हू ॾाढी सुहिणी औरत आहे ऐं खेसि भाउ वारो कमु करणु पसंदि न आहे। हुनजो मुड़ुसु उत्तर कराची जी हिकु मस्जिद में बाथरूम्स जी सफ़ाई कंदो आहे, पर हुन हसीन औरत खे गटर में हथु विझण खां नफ़रत आहे। संसि हिंदू मालिक खेसि शूदर जी हैसियत ॾियनि था, यानी अछूत। संसि खाधे पीते जा बर्तन बि अलॻि रखंदा आहिनि, पर हुनजो चवणु आहे त हू शूदर या अछूत न पर ईसाई आहिनि। हुन वधीक ॿुधायो त हिंदू खांइस बि एतिरी नफ़रत कनि था जेतिरी हू मुसलमाननि खां कंदा आहिनि। उहा रस्म रुॻो वाणियुनि में न पर कैथोलिक ईसाइनि में बि ॾिसण में आई। हू बि घटि ज़ात वारनि ईसाइनि सां साॻियो ई सलूक कनि था। कराची जे गिरजा घरनि में उहा तफ़रीक़ नज़र अचे थी। एतिरे क़दुरु जो क्रिसमस जी इबादत बि अलॻि अलॻि कई वेंदी आहे। हिकु जाइ ते 9 ईसाइनि लाइ उर्दू में त ॿिए हंधि ते अंग्रेज़ी में। उहे चर्च ऐं गिरजा घर बरतानवी दौर जा जोड़ायल आहिनि ऐं मग़रबी तर्ज़ तामीर जो नमूनो आहिनि। उन शाम हुन मूंखे चयो, आउं तव्हांखे मुंहिंजे वालदेन सां मिलाइण लाइ वठी हलंदुसि। हू विरहाङे वक़्तु ओलह पंजाब जे इलाइक़े गुजरांवाला खां हिते आया हुआ। हुनजो कमु जीअं ई ख़तमु थियो त असीं संसि घर वञण लाइ क्लिफ्टन खां रवानियूं थियूंसीं। जॾहिं सफ़र शुरू कयो हो त सिज लहण में अञा घणी देरि हुई, पर घर ताईं पहुचंदे ऊंदहि थी चुकी हुई। हिन भेरे आउं कराची में ॻिच अरसे लाइ आई हुयसि। केतिरियूं ई ग़ैर मुतवक़ा शयूं ॾिसण जो मौक़ो मिलियो। क्लिफ्टन जेको कंहिं वक़्तु समुंड जो इलाइक़ो हो ऐं हर तरफ़ पाणी हो, अॼु उते चिरकंदड़ चमकंदड़ रिहाइश गाहूं आहिनि जिन में डिघी खुड़ी वारा सैंडल पाईंदड़ फैशनेबल बेगमूं रहनि थियूं। उन दौरान ॾींहुं ई राति जो मूं केतिरनि ई सियासतदाननि जा इंटरव्यू बि कया। रमज़ान जे रातियुनि जा मंज़र बि ॾिठा। घटनि घरनि में राति जो ॿारनि खे क्रिकेट खेॾंदे बि ॾिठो। डिफेंस मराइतो ॾिनल तबिके जे हिकु आलिशान रिहाइशी इलाइक़ो आहे जंहिंजो इंतज़ाम फ़ौज वटि आहे। हिकु भेरे आउं मर्दाना कपिड़ा पाए हमजिन्स परस्तनि जी हिकु पार्टी में बि वियसि। उहा ग़ैर क़ानूनी पार्टी हुई। सदर में पुराणी हिंदू बरतानवी राज वारी बाज़ार बि ॾिठी ऐं उते मुख़्तलिफ़ रंगनि वारियूं बसूं बि ॾिठियूं। 19वीं सदी जो ज़ुबून हाल क़दीम इमारतूं बि ॾिठियूं। उहे क्लासिकल एंटू गोथक इम्पेरियल वर्नेक्यूलर इमारतूं बि आहिनि जिन खे मक़ामी अॾावती माहिरनि एंग्लो ऐं मुग़ल तर्ज़ तइमीर जो नालो ॾिनो आहे। 1947 में लॾपलाण कंदड़ पनाहगीरनि जे वसंदियुनि जे घटियुनि में हलवो ऐं हलीम तयारु थींदे बि ॾिठो। उहे वसंदियूं उत्तर हिंदुस्तान जूं ॿोलियूं ॻाल्हाईंदड़नि सां भरियल आहिनि ऐं संदन खाधे पीते ऐं रिध पचाव जा तौर तरीक़ा बि उहे ई आहिनि। लियारी जेको कराची जो सभ खां क़दीम इलाइक़ो आहे ऐं विरहाङे खां घणो अॻु मुहाणनि अची वसायो हो, उते हिकु शादी में बि शरीक थियसि। उन जे घटियुनि में घणो करे खारो खेड़ींदड़ माण्हू ई रहनि था। लॻोलॻि अफ्रीकी ग़ुलामनि जे औलाद सां तालुक़ रखंदड़ बि रहनि था ऐं हिते मुल्क जे कम्युनिस्टनि जो बि चङो तइदादु रहे थो। मूंखे नॉर्थ कराची जे आबादियुनि में रहंदड़ उर्दू ॻाल्हाईंदड़नि सां गॾु मानी खाइण जो मौक़ो बि मिलियो जिन खे क्लिफ्टन जा अंग्रेज़ी मीडियम में पढ़ियल ॿार UMTs या उर्दू मीडियम टाइप्स जे नाले सां सॾनि था। उत्तर ओलह वारी कुंड खां डेल्टा जी सतह मथे उभरणु शुरू थिए थी
ऐं उतां खां बलूचिस्तान जे पहाड़नि जो सिलसिलो शुरू थिए थो ऐं उते पठाण जो वॾो तइदादु आबाद आहे। उते मूंखे ॻोठ जे औरतुनि सां ॻाल्हाईंदे शर्म महसूसु कंदड़ मुलनि ऐं मुस्बत सोच रखंदड़ उस्तादनि सां मिलण जो मौक़ो बि मिलियो। कराची हिकु अहिड़ो शहरु आहे जेको इंतिहाई बेतरतीबी सां चइनी पासे वधी रहियो आहे। समुंड जी भराई करे ज़मीन कढे उते रिहाइशी इलाइक़ा जोड़िया पिया वञनि। बंदरगाह वारे पासे तेल ऐं गिरीस सां लथड़ियल गिराज आहिनि, जिते खड़खड़ कंदड़ ट्रकनि जी मरमत जो कमु थिए थो। उनखां कुझु परभरो वरी साहिल जा उहे इलाइक़ा आहिनि जिते मालदार माण्हू तफ़रीह लाइ वञनि था ऐं उते हाई क्लास पार्टी जो सिलसिलो बि हलंदो रहे थो। मूंखे कराची जे इंतिहाई ओभर में हिकु मुहाण जी वसनी में राति गुज़ारण जो मौक़ो बि मिलियो, पर शहर में उन्हनि भंगियुनि जी आबादी जी हालति उन्हनि सभिनी खां अबतर हुई। समुंड किनारे खां रवानगी जे 2 कलाकनि बाद असीं भंगियुनि जी उन वसनी में पहुचियोसीं। मुकमिल ऊंदहि थी चुकी हुई। असांखे क्लिफ्टन खां घटि में घटि 25 किलोमीटर सफ़र करणो पियो हो, पर उहा सफ़र जी पुॼाणी न हुई। बसि हिकिड़ी सुसंदड़ नदी किनारे तां इंतिहाई तेज़ रफ़्तारी सां सफ़र करे रही हुई। कंक्रीट जूं ठहियल इमारतूं हुयूं जिन जे बालकुनियुनि में धोतल कपिड़ा सुकी रहिया हुआ। जीअं रिहाइशी इलाइक़ो पूरो थियो त साम्हूं हिकु ऊंदाहो मैदान हो। असीं उते लथियूंसीं जिते बिजली अचो ख़तमु पए थी। असीं किथे आहियूं? दुनिया जो ऊंदाहो किनारो ॾिसी मूं सुवालु कयो। उन ऊंदाहे जे करे मूंखे ख़ौफ़ महसूसु थी रहियो हो। घणो परे मूंखे कुझु बतियूं ॿरंदे नज़र अची रहियूं हुयूं। 20 मिंटनि खां पोइ बसि हिकु गंदी गली जे मुहाड़ी आॾो बीही रही ऐं घटी जे ॿिन्ही तरफ़नि 2 माड़ घर हुआ। बिजली ओचितो ग़ाइबु थियण का नई ॻाल्हि न हुई। असीं पहुची वियोसीं। भंगी जी भेण ऐलान कयो ऐं पोइ असीं बसमा लही ऊंदाही में गुम थी वियोसीं। उन भंगी ऐं संस भेण ते संदन वालदेन मुस्लमान जा नाला रखिया हुआ, पर हुन औरत जे ॿारनि जा नाला वरी आर्थर, सल्वेस्टर ऐं फ्लोरेंस हुआ। नानाणे घर में ॿार माउ जो इंतज़ारु करे रहिया हुआ। हू घर जे अङण में वेठल हुआ जिते हिकु घासलेट वारो लालटीन ऊंदाही सां विढ़ी रहियो हो। परियां हिकु वाणियल खट ते हिकु पोढ़ो जोड़ो वेठल हो जिन मूंसां पंहिंजो तारुफ़ करायो। सलीमत मासी जो मुड़ुसु हुको छिके रहियो हो ऐं पोइ हुन मूंखे पंहिंजी कहाणी ॿुधाइण शुरू कई। असांजी शादी 1947 में थी हुई। उन वक़्तु गुजरांवाला में मुंहिंजो मुड़ुसु हारपो कंदो हो। हुन जी शादी खे कुझु महीना अञा मस थिया हुआ त हिकु थी पनाहगीरनि जे अचण जो सिलसिलो शुरू थियो, जेको पोइ लश्कर जी शक्ल इख़्तियार करे वियो हो। कुझु ॾींहं मस गुज़रिया त ज़मींदार खेनि पंहिंजो फ़ैसिलो ॿुधायो, छाकाणि त संदन कमु हाणे उन्हनि पनाहगीरनि खे मिलण वारो हो। ज़मींदार चयो त हाणे हिननि लाइ को बि कमु न रहियो आहे, तंहिं करे बहितरु थींदो त उतां लॾे वञनि। अहिड़ी तरह असांखे कराची अचिणो पियो। सलीमत पंहिंजी कहाणी जो पहिरियों हिसो मुकमिल कयो। हुन ॻाल्हि अॻिते वधाई त हिते बि ज़िंदगी आसान न हुई। असां वटि न को हुनर हो, न ई का तइलीम। जेको कमु असीं ॼाणंदा हुआसीं, यानी हारपो, हुन जी हिते गुंजाइश न हुई। हिते रुॻो हिकु ई कमु हो त शहर में नई आबाद थींदड़ माण्हुनि खे सफ़ाई कंदड़नि जी ज़रूरत हुई ऐं पोइ असीं ॿई गॾिजी गटर साफ़ करणु लॻासीं। सलीमत मासी चयो, पाकिस्तान ठहिण शर्ती असांखे इज़त भरियो कमु छॾे उहो किनो कमु करणो पियो। मुस्लमान लाइ संदन पसंदि जूं नौकरियूं हुयूं ऐं असां लाइ गंद हो। क़ाइद आज़म असां लाइ छा कयो? क़ाइद आज़म पाकिस्तान जे गादी कराची में विरहाङे खां हफ़्तो अॻु ई हवाई जहाज़ में चढ़ी पहुची वियो हो। उन वक़्तु कराची हिकु साफ़ ऐं सुहिणो शहरु हो। हर तरफ़ ख़ामोशी हुई ऐं उहा जाइ जिते उहे ईसाई रहनि था, सो शहर खां परे हिकु वीरान नीम जावलू इलाइक़ो हो। पाकिस्तान अगस्त महीने में ठहियो ऐं रमज़ान जो महीनो हो, यानी ॾींहं वॾा ऐं रातियूं निढियूं हुयूं। क़ाइद आज़म जंहिंजो मज़हब ॾांहुं लाड़ो बिल्कुलु न हो, सो आख़िरकार मज़हब जे नाले ते हिकु मुल्क हासिलु करण में कामयाबु थी वियो हो। हुन जो नए मुल्क जो धुंधलो ख़ाको हक़ीक़त जो रूप धारे चुको हो ऐं सरहदनि जो तयन थी रहियो हो। नवां मुंझारा ऐं गोड़ गुमसान शुरू थियण वारा हुआ। कुझु रावियुनि जो ख़्यालु आहे त जना उहो ॿुधी हैरत में पइजी वियो हो त बर्तानिया संस नए मुल्क वारो मुतालबो मञी वरितो आहे। जेकॾहिं उहो सच आहे त पोइ छा संस नए मुल्क जो मुतालबो
रुगो सौदेबाज़ी ज़रिए वधीक मरायतूं हासिल करण लाइ त न हो। उन ते सभु मुतफ़िक़ आहिनि त पंजाब ऐं बंगाल जे विरहाङे बाद हिक ॿिए खां हज़ारे मील परे पाकिस्तान जे ॿिनि हिसनि में ठहण ते क़ाइद आज़म खे अफ़सोस थियो हो। माउंट बेटन तारीख़ में अहम रोल अदा करण लाइ पाण खे तयारु करे वरितो हो। फेबरवरी 1947 में हिन हिंदुस्तान जो वाइसरा थियणु उन शर्त ते क़बूल कयो हो त ईंदड़ साल जून महीने ताईं बरतानिया हिंदुस्तान मां निकिरी वेंदो। ॿी महाभारी लड़ाई खां पोइ वारी लेबर पार्टी हुकूमत बार घटाइण लाइ बरतानवी सल्तनत तां हथ खणण लाइ तयारु थी चुकी हुई ऐं उन करे वाइसराय खे ग्रीन सिग्नल ॾिनो वियो त अंग्रेज़नि जे हिंदुस्तान मां निकिरण जो शेड्यूल तयारु कयो वञे। माउंट बेटन मार्च में हिंदुस्तान आयो ऐं जून में हुन ऐलान कयो त हिंदुस्तान जो विरहाङो थींदो। हुन उहो बि ऐलान कयो त उहो विरहाङो ईंदड़ साल न पर हिन साल 10 हफ़्तनि अंदरि मुकमिल कयो वेंदो। विरहाङे जे काफ़ी सालनि खां पोइ माउंट बेटन ॿुधायो हो त विरहाङे जी तारीख़ जो तयन हुन सोचे सम्झे कयो हो, छाकाणि त उहो महीनो हो जंहिंमें जापान जे हथियार फिटा करण खे 2 साल थियण वारा हुआ ऐं असीं उन ते ख़ुशी मल्हाइण वारा हुआसीं। हुन उन खां सवाइ सारल रेड गल्फ खे भारत जा टुकड़ा करण लाइ मुक़ररु कयो हो, जेको अणधुरियो माण्हू हो। पेशे जे लिहाज़ खां त वकील हो, पर दिलचस्प ॻाल्हि इहा आहे त खेसि हिंदुस्तान बाबति ज़रे जेतिरी बि ॼाण न हुई। अहिड़ी तरह जुलाई में ॿिनि ॼणनि भारत जे नक्शे ते विरहाङे जूं लकीरूं कढियूं। माउंट बेटन उहा ॻाल्हि यकीनी बणाई त कलकत्तो पंजाब जा अहम मुसलमान अक्सरियत वारा ज़िला भारत में हुजनि ऐं हिंदुस्तान खे कश्मीर ताईं बि रसाई हासिल हुजे। माउंट बेटन ॼाणी वाणी अगस्त में आज़ादी खे कश्मीर ताईं बि रसाई हासिल हुजे। माउंट बेटन ॼाणी वाणी अगस्त में आज़ादी जो ऐलान करण बावजूदि 2 ॾींहंनि ताईं कंहिंखे बि नए नक्शे या सरहदनि बाबति का बि आगाही न ॾिनी ऐं अहिड़ी तरह हिकु चङे कम जे इरादे सां ख़राबु शुरूआति कई वई। हुन रुगो हिकु तक़रीर कई, फ़ोटो निकिता ऐं ॿुधंदड़नि अहसान मंदी जो इज़हार कयो त जीअं खून रेज़ी शुरू थी सघे। 1946 खां ई भारत में मज़हबी विगोड़ शुरू थी चुका हुआ ऐं कलकत्ते में हिंदू मुस्लिम छिकताण मुसलसल वधी रही हुई। ख़ुदि जनाह बि बंगाल ऐं पंजाब जे विरहाङे जे नतीजे में पैदा थींदड़ ख़राब सूरतहाल खां आगाह करे चुको हो, पर गैर यकीनी रतो छाण जेका तारीख़दान आयशा जलाल जी ॻाल्हि दुरुस्त मञी वठिजे त जनाह अहिड़ी दाइमी सरहद जो मुख़ालिफ़ हो जंहिंमें अच वञ जा समूरा रस्ता बंदि हुजनि, पर कांग्रेस ॼाणी वाणी अहिड़ियूं हालतूं पैदा कयूं। उन सूरतहाल में 1947 खे रुगो हिकु दुखदायक ग़लती चई सघिजे थी। शायदि जनाह उन खां आगाह हो त लखे माण्हू मरंदा, तंहिं करे खेसि अहिड़े मुतालबे तां हथ खणणु घुरिबो हो। उहा यकीनी ॻाल्हि आहे। जनाह खे उनजो अहसासु न हो त एॾी वॾे पैमाने ते लॾपलाण थींदी। हुनखे इहो अहसासु न हो त सरहदूं एतिरियूं पकियूं या खूनरेज़ हूंदियूं। उहो ई सबबु हो जो हुन पंहिंजी बम्बई वारी रिहाइश गाह मां कुझु बि न खंयो हो। एतिरे क़दुरु जो जोराबनि जी जोड़ी बि न खईं, छाकाणि त हू पंहिंजी भेण फ़ातिमा सां गॾु हफ़्तेवार मोकल भारत में गुज़ारण जो शौक़ु रखंदो हो। दाली वारी संस रिहाइश गाह मां बि पाकिस्तान वञण वक़्तु हुन कुझु बि न खंयो हो। उन मां इहो ज़ाहिर थिए थो त आख़िरी घड़ी ताईं संस ज़हन में ॿिन्ही रियासतनि जे कर्जण जो धुंधलो तस्वर मौजूदु हो। नज़र अचे थो त हू तय करे चुको हो त नई मुस्लिम रियासत में मज़हब खे अहमियत हासिल न हूंदी। आज़ादी खां रुगो 3 ॾींहं अॻु वारी तक़रीर में हूअ पाकिस्तान खे सेक्युलर मुल्क बणाइण जो इशारो ॾेई चुको हो। उन तक़रीर जा उहे हिसा पाकिस्तान में मुर्तब थींदड़ जनाह जे तक़रीरनि वारे एडिशन मां काटिया विया। हुन चयो, तव्हां आज़ादु आहियो, तव्हांखे पंहिंजे मंदरनि में वञण जी आज़ादी आहे, तव्हांखे पंहिंजनि मस्जिदनि में वञण जी आज़ादी आहे। तव्हां कंहिं बि रंग ऐं नस्ल या मज़हब सां तालुक़ु रखो था, उनखे का बि अहमियत हासिल न हूंदी। हिन रियासत जो बुनियादी असलु उहो हूंदो त असीं सभु उन जा शहरी आहियूं ऐं हिकु जेतिरा हक़ रखंदड़ शहरी आहियूं। हीअ असीं अव्हांजी ख़िदमत में पेश करे रहियासीं किताब सिंधु जूं सल्तनतूं मां चूंड वर्क। ऐं चूंड वर्कनि जी इहा अव्हांजी ख़िदमत में हुई ॿी क़िस्त। असां कोशिशि कंदासीं त हीअ किताब समूरो
अवां जी ख़िदमत में किश्तवार पेश करियूं। इन ते ई प्रोग्राम कुछ वर्क किताबां जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुचे थो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे इन साॻी दुआ सां ॾींदा इजाज़त। वसे भिट तुंहिंजी भलारा सदा सदा देश परदेस सारा वसन। कॾहिं सिंध सिंधी न मेरी थिए, कॾहिं मोड़ कंहिंजा न मुरझाइजनि। सिंध मुंहिंजी अमा सूंह तुंहिंजी मथां छा लिखी, छा लिखां छा लिखी, छा लिखां। ओ सिंध मुंहिंजी अमा, दुनिया जा सिंधियो हिकु मुठ थी सिंध बचायो। सिंध मुंहिंजी अमा सूंह तुंहिंजी मथां छा लिखी, छा लिखां। सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं अख़लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिशवरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनक़लाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिकु मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिकु नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर, ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए।